कैसे रे? कौन, कौन? दादा, हाँ। ओहो, तभे तो मैं चिल्ला चोरी सुने ना, तो दौड़ के आए हाँ। हाँ, अइसना में कैसे जाहाँ? हाँ, अभी आजकल जानस नहीं हे, सफेद ओन्हा के चलन चलत हे। हाँ, सफेद कपड़ा पहिन के आवत हे तब जाहाँ, ये तो रंग बिरंग वाला हे। हाँ बहिनी, हाँ। नहीं चले ना चले, मैं बदल के आत हूँ, हाँ, सफेद ओन्हा पहिन के आत हूँ, हाँ। तुरंत आए हूँ, हाँ। दादा, नीचू के तो बदले नहीं पाए, हाँ। आजकल जानत नहीं, हाँ, सफेद कपड़ा पहिने पड़थे, हाँ। फेर बड़ा अच्छा से आंटी ह, काल मैं दूध लेके निकले ना बहिनी, हाँ, मैं पाँव परत हूँ, कहत हूँ, आंटी त का कहथे, "खुश रहा, खुश रहा, आ ना बैठ," कहथे, "आ ना बैठ," कहथे, हाँ। फेर ना टाइम नहीं रहिसे बहिनी, जानथस तो, चिंटू पापा कतका गुस्सैल हे, त थोड़ देर बैठे तहाँ चल दे। देख, आज सुनत के खतम हो गे। कोई भरोसा नहीं हे बहिनी, कोई भरोसा नहीं हे आजकल। कतका देर तक के सांस चलत हे ना, प्रेम से नहीं लेवा। फेर कहाँ रहत हे आदमी? नहीं रहत हे, कोनो नहीं रहत हे, नहीं रहत हे। My, my, my चलत हे बहिनी। नहीं बेटा, नहीं पियो, नहीं पियो। हाँ। ओकर करा पूछ ले, वो पीही। हाँ। मतलब विश्वास नहीं होत हे, विश्वास नहीं होत हे। आंटी चल दिस करके। फेर अच्छा होइस बहिनी। एकर बहू हे ना, तो बहुत बदमाश रहिसे, बहुत बदमाश रहिसे। अरे बहिनी, एहू मेर मैं बुराई नहीं करत हूँ, समझे? मोर ले का मतलब हे? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, भारी, कितने शानदार विचार रखते हैं। मौत बहुत अच्छा पाइस भाई, बहुत अच्छा मौत। एक लोटा पानी नहीं लिसे अपन बहू कर। काल बैठे रहिसे, मोर कर बात करिसे, अब आज देख, चल दिस। सब ला मौत अइसने मिले, सब ला मिले। ले ठीक हे, त जात हँव, हाँ? कुछ बात रही त बताबे, हाँ? हाँ, हाँ। फेर जेकर जेकर लागा बोड़ी लगत होही ना, आंटी ह, तेकर दे देबे, हाँ? कथे बहिनी कि ना लागा बोड़ी लगत रहे ना, त आत्मा के मुक्ति नहीं हवय। अरे नहीं, नहीं, मोर तो ज्यादा नहीं हे, मैं अपन बर नहीं कहत बहिनी, नॉर्मल गोठ में गोठियात हँव मैं, नॉर्मल गोठ में, हाँ, मोर ज्यादा नहीं हे, मोर तो 5 हजार हे, हाँ, हाँ, हाँ। त सबके ना लागा बोड़ी ला छोड़ दहा, त बिचारी ह वो जाके स्वर्ग में ओला शांति मिलही। हाँ, हाँ। ये बढ़िया रहिसे रे, बढ़िया रहिसे, बहुत अच्छा रहिसे तोर सास, बहुत अच्छा रहिसे। हाँ, अतका झन सोचे कर पास पड़ोस में चिंटू के पापा गाड़ी रहिसे, तुरंत लेग जातिस, तुरंत लेग जातिस। त अब पहचान भी बहुत हे, बहुत हे पहचान डॉक्टर मन का रहता। तो चिंटू के पापा बहुत फेमस आदमी हे बहिनी। हाँ, फेर कैसे तुमन बोले नहीं? हाँ, फेर देख, जाने वाला ला ना कोनो नहीं रोके सके बहिनी, कोनो नहीं। ओ हा ना अपन कुछु ना कुछु कारण बनाइच लेथे, बनाइच लेथे। हाँ, फेर शांति रखा, हिम्मत रखा, हिम्मत रखे के टाइम में हे, समझा? हाँ, फेर कुछु कहा भाई, हाँ, मौत तो बहुत अच्छा पाइसे भाई, एक लोटा, एक लोटा पानी नहीं लिसे, हाँ, नहीं तो ओकर बहू एक घूंट पानी नहीं देतिस। हाँ, फेर मौत बहुत बढ़िया पाइसे भाई, आंटी ह, बहुत अच्छा पाइसे, बहुत अच्छा पाइसे। अउ एकदम ना खुल्ला दिन, दिन कतका बढ़िया रहिसे, खुल्ला दरबार, खुल्ला, हाँ, एकदम स्वर्ग गइसे, स्वर्ग वो ह तो, हाँ। अरे एकादशी रहिसे ओ दिन, एकादशी तक, हाँ, एकदम स्वर्ग पहुंचिसे डायरेक्ट, हाँ। फेर बने रहिसे रे, सुभाव भाव के अच्छा रहिसे। बहू के ना भारी दुख झेलिसे, तभे तो भगवान कहिस तोला एक लोटा पानी लेहे के जरूरत नहीं हे करके। का बोलबे, बहू देबे नहीं करतिस, देबे नहीं करतिस, तभे तो कथे ना, जिसका कोई नहीं सहारा, उसका ऊपर वाला है, ऊपर वाला है। हाँ बहिनी।